ओम शांति। आने से बाबा की यात्रा करो। महात्मा निराकार रूप में बाबा की याद करो। मन में फिर भी डाल दो, बाबा की विदाई करो। ओम शांति। आज मुझे से बाबा ओम शांति। आज मुझे से बाबा अपना जाने वाला चंदा नीचे मुझे बाहर बाबा चंदा की हानि ताकि दृढ़ संकल्प चंदायो दर्शन के मन में पक्को संकल्प हो। मन में संकल्प पूर्ण सच्चा हो जाए। इसी वजह से करे वजह से इकट्ठे संकल्प पूरा न सदा दृढ़ संकल्प करो। संकल्प एरो करो परमात्मा के याद करे। मतलब जो भी काम चाहिए तो पहले तो सोच जाए, तो संजय सोच में गे ना इस हिसाब से करे वजह से हिंदी में जिसकी वजह से हिंदी में देखेंगे करेंगे और सिंधी में चलना जिसकी वजह से करे वजह से तभी भी तरह दिखी वेंदी। देखो मथा वाले जो हुक्म तो मथा ज्यादा तो सोचते मथा वालों जीअं से मथा वालों तो शरीर ही न वो अच्छी तरह तव्हांखे ट्रेन नहीं करो पंहिंजी मर्ज़ी सां था करो। मथा वारे जो कोई चयो वञे थो अगर सोचो सब माण्हू मथा वारे जे चए अनुसार हलनि त दुनिया में दुख थिए परेशानी थिए। अगर असां मथा वारे जे चए अनुसार सुबुह खां राति ताईं हलूं त तव्हां ॿुधायो मथा वारो जो सुख कंदा ॾियण वारो। अगर तव्हां सुबुह खां राति ताईं मथा वारे जे चइण ते हलो त तव्हांजे जीवन में दुख ईंदो। अगर तव्हां सुबुह खां राति ताईं मथा वारे जो हथ पकड़े हलो त तव्हांखे उहो ग़लति रास्ते में तव्हां वञी सघंदा। जेको सभु चऊं था न इसी वजह से करे वजह से जीअं मथा वारे जो हुकुम सोचे सम्झी करे छो। माण्हू थोरो ई वॾो थी वेंदो न थोरो ई उमिरि में या पोइ धंधे में पैसो थोरो कमाईंदा त उन्हनि जो ॻाल्हाइण जी हवा में हूंदो। थोरो ई माण्हू पैसो कमाए थो त अॼु हवा में थो थोरो ई कुझु सुठा मार्क्स अची वञनि त ॿार हवा में हूंदो। ॿार खे चई ज्यादा हवा में न उड़ त उहो छा थींदो। अगरि असांजे जीवन में जो बि सुठो थिए थो असां हुनजे लाइ परमात्मा खे शुक्रिया कयूं। ऐं बुरो थिए थो सुठो थिए थो त बि असांजे कर्मनि अनुसार ई आहे। बुरो थिए थो त बि असांजे कर्मनि अनुसार ई आहे। लेकिन सुठो थिए थो त असांखे परमात्मा खे शुक्रिया करणो तव्हां मुंहिंजी मदद थिए। ऐं बुरो थिए थो त बि असां पंहिंजे कर्मनि अनुसार ई बुरो थींदा लेकिन त बि अगरि असांखे परमात्मा जी मदद हूंदी त असां बुरे में बि उहो असांजी मदद कंदो। असांखे शुक्र छाया जे हिसाब बची वेंदी त बाबा चवनि था त ईअं असां सदा बुद्धि रूपी हथ अगरि असांजो परमात्मा सां गॾु हूंदो त परमात्मा सां श्रीमत परमात्मा जी श्रेष्ठमत असांजी बुद्धि में हूंदी त कॾहिं बि कोई बि संकल्प कंदासीं त सफलता ई प्राप्त कंदो। ऐं माण्हू जो कुझु नथो थिए त चए थो बेटी मथा वारे जी मर्ज़ी। मथा वारो त न चाहींदो की तव्हांजो कमु न थिए। असां पंहिंजी सोच में अगरि कमज़ोर हूंदासीं चलो ठीकु आहे करे था वठूं ॾिसंदासीं। कंदे समय अगर सा मन सा उमंग उत्साह सा नथा करो
बरोबर असांखे सफलता न मिलंदी न। असां जेको सोचूं था, जेको ॻाल्हायूं था, जेको करूं था, उहो ॾाढो परमात्मा जे विश्वास रखी हुन सां गॾु कंदासीं त ज़रूर कमु थिए ऐं असांखे सफलता भी मिली वेंदी। ॿियो बाबा चवंदा है कि असांजे चेहरे ते न सदा ख़ुशी हुजणी खपे। असांजो चेहरो एॾो ख़ुशनुमा, असांजे चेहरे ते ख़ुशी कॾहिं ईंदी, सुठी सच्ची ख़ुशी, मन जी ख़ुशी। ऐं कहिड़ी ख़ुशी? भई माण्हू अॼुकल्ह ॿिए कंहिं जो बुरो करे बि ख़ुशि था थियनि, ओड़ी ख़ुशी न, सुठी मतिलबु सुठी दिलि, सभिनि सां सभिनि जो जेकी आत्मा खे सभिनि जी मदद मिलंदी आहे, आशीर्वाद दुआएं मिलंदियूं आहिनि, जेकी आत्मा परमात्मा सां गॾु सदा रहंदी आहे, उनखे उनजो चेहरो सदा हर्षित मुख रहंदो, ख़ुशी वारो चेहरो रहंदो। ॾिसो अॼु कंहिंजी जेकी कोई काथे कलेक्शन थो थी वञे या कंहिंखे ॾाढे समय खां कोई चीज खपे, अगरि वो हुनखे प्राप्त थी वई त उनजी ख़ुशी जो ठिकानो रहंदो। अॼु माण्हू एग्जाम में महिनत थो करे, पास थी वियो, सुठा मार्क्स मिली विया, त हुनखे हुनजो ख़ुशि केॾो थींदो। ऐं इहे बि जीवन में बि त माण्हू हुनजे चेहरे तो सम्झी वेंदा आहिनि हिनखे कुझु मिलियो आहे, तूं एॾो ख़ुशि आहे, ॾाढो ख़ुशि आहे, तुंहिंजो ॾाढो सुठो थो लॻे, चवंदो हुनजो सभु कुझु ॿुधाए छॾंदो आहे की छा ॻाल्हि, की कंहिंजी ख़ुशी सां ई पतो लॻी वेंदो आहे की छा ॻाल्हि आहे। चेहरो बोर्ड जो कमु कंदो आहे, बोर्ड ते लिखंदा आहिनि, उहे हुनजो चेहरे जी मुस्कान, चेहरे जी ख़ुशी सां पतो लॻी वेंदो आहे की हिनखे छा प्राप्त थियो। अगरि रोज ख़ुदि खे आत्मा सम्झी करे परमात्मा सां मिलन मनाईंदासीं, परमात्मा खे यादि कंदासीं, जीअं आत्मा वटि परमात्मा जी सत्यम, परमात्मा जो ज्ञान, परमात्मा जा ॾिनल गुण हूंदा, उहा आत्मा सदा भरपूर रहण खां कारण उन आत्मा में ख़ुशी जी झलक ॾेखारे, उन आत्मा जे चेहरे ते ख़ुशी जी झलक ॾेखारे मिलंदी। अॼु माण्हुनि वटि सभु कुझु आहे, लेकिन जेके आत्मा परमात्मा या जीअं बि परमात्मा जे रूप खे यादि कंदी आहे, अगरि उहा हुनजी रीति हुनखे यादि कंदी आहे, जॾहिं उहा यादि कंदी आहे, हुनखे प्राप्ति मिलंदी आहे, अनुभव थींदी आहे, हुनजी ख़ुशी डबल थी वेंदी आहे। ऐं ॾिसो था काॾे मंदिर बि वञो या काॾे बि वञो, तव्हांखे अगरि हुननि द्वारा कुझु अलॻि सां प्रसाद कोई चीज मिली या कुझु अहिड़ी चीज जो देवी ते चढ़ल हुजे तव्हांखे ॾियनि, तव्हांजे पाण जेको देवी तव्हांजे मथां प्रसन्न थिए, जेका भॻवानु तव्हांजे मथां प्रसन्न थिए, त माण्हू केॾो ख़ुशी वेंदो। त उहो ख़ुशी ऐं धन जी ख़ुशी में केॾो डिफरेंस थींदो। अॼु माण्हू स्थूल चीजूं प्राप्त करण जी कोशिश था करनि, चाहे धन संपत्ति, पढ़ाई लिखाई करे वॾी डिग्री सर्टिफिकेट प्राप्त करे ॾाढो ख़ुशि था थियनि, लेकिन हिन सां ख़ुशी केतिरे समय रहंदी? थोरो समय रहंदी। पोइ कल्ह जो तव्हांखां ज्यादा ॿियो कमाए त ख़ुशी ग़ाइब थी वेंदी। कल्ह जो तव्हांजा घटि मार्क्स आया ॿारनि जो त हुननि जी ख़ुशी घटि थी वेंदी। लेकिन जीअं आत्मा खे परमात्मा सां जेकी आत्मा संबंध में जुड़ल हूंदी आहे, जीअं आत्मा खे परमात्मा जो प्यार मिलंदो आहे, परमात्मा जो गुण ज्ञान जीअं आत्मा खे प्राप्त हूंदो आहे न, हुनखे हिन विनाशी दुनिया में, जीअं विनाश वारी दुनिया आहे न, हिते कुझु बि कॾहिं बि विनाश थी सघंदो, हिन विनाशी दुनिया में हुन आत्मा खे कुझु बि मिलंदो,
लेकिन वो आत्मा खुश थींदी, लेकिन एतरी न थींदी फिर भी हुन वटि सभिनि खां वॾी चीज। अॼु माण्हू डॉक्टर इंजीनियर ठही सघंदो, लेकिन परमात्मा जी शक्ति खुद में धारण करे, परमात्मा जो प्यार मिले, परमात्मा जीअं असांखे सिखाए थो उहा आत्मा जीवन जी सके, हुनजी पेट मस्त ते हली सके। अहिड़ी आत्मा खे प्राप्ति आहे दुनिया में। वो दुनिया में जेकी भी प्राप्तियां माण्हुनि खे धन संपत्ति डिग्री यादी वो तो थोड़े समय जे लाइ है, खुशी भी थोड़े समय जे लाइ है, लेकिन परमात्मा जो ज्ञान अगर के आत्मा की समझ में अची वेंदो आहे, उनखे उन्हनि द्वारा जो गुण शक्ति हूंदी आहिनि उहो उन्हनि खे प्राप्त थी वेंदी आहे, त उहो प्राप्त जेकी थींदी आहे उन आत्मा जी खुशी हिकदमि अलॻि ई हूंदी आहे। हुनजे अॻियां हिन दुनिया जी सभु चीजूं ॻाल्हियूं डिग्रियूं कपिड़ा धन संपत्ति कौड़ी मिसल है। ताकि रोज अनुभव थे कि हाँ परमात्मा जो प्यार, परमात्मा जो साथ, परमात्मा जो संग मां अनुभव करा थी। अनुभव तो थींदो आहे न भई जेके जेके परमात्मा ज्यादा लगन लगी वेंदी आहे, अहिड़ी लगन न कि असां घर गृहस्थी छॾे छॾूं, कम न करूं, पर घर गृहस्थी में रहंदे बि कम कंदे बि परमात्मा सां मन खे जोड़े करे पंहिंजो जीवन जी सघंदा आहिनि। घर गृहस्थी में रहंदे हुए भी यदि माण्हू चाहे घर गृहस्थी में रहंदे हुए भी कम कंदे हुए भी ॿार संभालते हुए भी धंधो कंदे हुए भी मन में भगवान खे याद करे सघंदो आहे न करे सघंदो, त करे सघंदो आहे, लेकिन माण्हू सब सोचियो कि भगवान खे याद करण मतलब घड़ी घड़ी मथो टेकण, मथे ते टके करे मथो टके करे वियो ऐं इहो भजन कीर्तन ॿुधो, साम्हूं मूर्ति हुजे हथ जोड़े करे वियो, पांव में चप्पल न हुजणी खपे, साफ सुथरो थी करे भगवान खे याद करो। अगर ये कभी भी दुनिया में कोई माण्हू चाहे कि मूंखे भगवान की सदा पंहिंजे पाण सां गॾु रखी करे कम करणो आहे, त उहा अगर ये सब चीजन में कोई भी अपनाईंदो त माण्हू जिंदगी जो वॾो भगत आहे। लेकिन ॾिसो भगवान खे यादि करण लाइ माण्हू न कई माण्हू माला ई जपदा आहिनि ऐं हुनखे गोथरी में लिकाए करे जपदा आहिनि, छोकी माण्हुनि खे नज़र न अचे छा था करनि। कई माण्हू चुप थी वेंदा आहिनि ऐं अंदर ई अंदर कुझु जाप जपदा रहंदा आहिनि ऐं कम बि कंदा रहंदा आहिनि, लेकिन हिन सां त माण्हुनि खे पतो लॻंदो न। लेकिन तव्हांजी आत्मा जीअं नज़र नथी अचे लेकिन आहे, शरीर में आत्मा आहे, गुप्त आहे न, आहे बिल्कुल विच में रहेंगे लेकिन नजर थोड़ी नहीं है। जैसे भगवान की आत्मा ॾिठी था लेकिन आहे पंहिंजो कम करेगी न, पूरे शरीर खे हलाएगी। वही असांखे बुद्धि में सम्झ खपे कि मां आत्मा आहियां ऐं मूंसां गॾु मुंहिंजो पीउ परमात्मा आहे। सम्झ बि खपे ऐं विश्वास बि खपे। और जीअं असां हिक ॿिए सां ॻाल्हाए करे पुछूं था मन में बि कुझु न कुझु सोचंदा आहियूं न, तव्हांखे कुझु कमु करणो हुजे, तव्हांखे कुझु ॾियो था, कुझु बाक़ी ॾियणो हुजे त तव्हां सोचंदा आहियो, माण्हुनि खे पतो त लॻंदो तव्हां सोचो था, ख़ुदि न सोचो। जॾहिं बि घर गृहस्थी में कमु करो, ॿारनि खे संभालो, धंधो आदि करो, त तव्हां मन में वीचार त करो ई था, बुद्धि बि तव्हांजी हले ई थी, पर हाणे ख़ुदि जे मन में वीचार करो बाबा जो, परमात्मा जो, ऐं बुद्धि द्वारा हुनखे यादि करे हुनखे ॻाल्हि ॿुधायो। जी त तव्हां अंदर ई अंदर संकल्पनि द्वारा हुनखे फोन मिलायोसीं ऐं हुन सां ॻाल्हाईंदा, साम्हूं वारे खे पतो लॻंदो तव्हां भॻवान सां था ॻाल्हायो। मुख में जाप जपता रहंदा, माला जपता रहंदा, भजन कीर्तन हलल हुजे, साम्हूं मूर्ति हुजे,
माण्हुनि खे सम्झ में बि ईंदो आहे भई भॻवान खे यादि करण वारो, लेकिन वो तो ॿाहिरां ॾेखारण में ॾेई वियो त माण्हू इहे बि चई सघंदा आहिनि त भगत आहे त ईअं आहे, लेकिन असांखे भॻवान खे गुप्त यादि करणु, गुप्त मन ई मन में हुनखे यादि करे हुन सां ॻाल्हियूं करणियूं। असां कंहिंजी ॻाल्हियूं ॿुधूं था लेकिन ये न सोचो मां थी ॿुधायां, मां आत्मा पंचती परमात्मा सां गॾु हिनजी ॻाल्हियूं ॿुधां, परमात्मा जी यादि बि थी वई ऐं हुन माण्हू जी ॻाल्हियूं असांजे मन में बि न वेंदियूं, बुद्धि में बि न वेंदियूं। साम्हूं वारो त असांखे चईंदो न मां सुठो आहियां, बुराई कंदो, ख़ुदि जी तारीफ़ कंदो, लेकिन अगर असां परमात्मा सां गॾु हूंदासीं न साम्हूं वारो असांखे छा थो चवणु चाहे, छो थो असांखे सभु ॻाल्हियूं ॿुधाए, हुनजी ग़लती आहे ॿिए जी ग़लती, उहो बि सभु सम्झ में अची वेंदो। असांखे मन ई मन में तव्हां भॻवान खे यादि था करो, हुनजी ॻाल्हियूं था ॿुधो ऐं तव्हां कन लॻंदा आहिनि भले हुन उहो ॿुधनि था, अखि सां बि तव्हां हुनखे ॾिसो था, लेकिन जेकी असांजी टीं अखि आहे न असांजी बुद्धि रूपी अखि, उहो परमात्मा सां गॾु लॻंदा। ॿुधायो पोइ कंहिंखे नज़र ईंदो भई इहे भॻवान खे यादि करे ॻाल्हाइनि, कंहिंखे सम्झ में ईंदो त हीअं असांखे गुप्त परमात्मा खे यादि करे भद्रसी हर कर्म करणु, असां भॻवान खे पंहिंजी सम्झ जे नेत्र सां ॾिसी सघंदा आहियूं कि संजो पीउ निराकार परम धाम में रहंदो आहे, असां हुनजा ॿार आहियूं ऐं उहो असां गॾु असांखे शक्ति थो ॾे, गुण थो ॾे, सम्झ थो ॾे ऐं असां कमु था करूं, हुनखे ॻाल्हियूं था करूं। तव्हां मन ई मन में ख़ुदि सां ॻाल्हियूं न करो, सभु वीचार न सोचो, तव्हां मन में हुनखे यादि करे बुद्धि द्वारा हुनजो अनुभव करे हुन सां ॻाल्हियूं करो, हुनखे मन ई मन में ॿुधाईंदो, असांजी आत्मा में शक्ति ईंदी, असां जीवन में असां भरपूर अनुभव कंदा आहियूं। असांजे चहिरे सां माण्हुनि खे लॻंदो हिननि खे छा मिलियो, माण्हू कुझु बि करे थो, चाहे ॿार आहे पढ़ाई लिखाई बि कंदो, थोरा ॾींहं ख़ुशि रहंदो, पोइ वापसि पढ़ाई लिखाई में हुनजो मन न लॻंदो, घटि मार्क्स थी वेंदा या हीअं थी वेंदो उहो थी वेंदो। माण्हू शौक़ में ॿार पैदा करे शादियूं थो करे, थोरो समय जो ख़ुशी हूंदी आहे, वापसि कयां कोई न कोई ॻाल्हि अचे आहे नर्क, हाणे शौक़ में सभु करे थो थोरो समय लाइ, पोइ त तंग था थी वञनि, हाणे शादियूं करनि था शौक़ में, पोइ तंग था थी वञनि, माण्हू ॿार पैदा करनि था शौक़ में, पोइ ॿारनि जी पालना में परेशान था थी वञनि। कोई माण्हू चए असां न थिया, लेकिन मुख सां चवनि था, लेकिन शिकल सां त सभिनि खे पतो लॻी वेंदो आहे इहे परेशान थी ॿारनि, त इहा आहे दुख जी दुनिया। लेकिन अगर असां कोई भी कम परमात्मा जी याद में, कोई भी संकल्प बाबा जी याद में रही करे बाबा खे ॿुधाए करे उन्हनि सां गॾु कयो न, असां कॾहिं बि थकिजंदासीं, असांखे कॾहिं बि न लॻंदो कि अरे यार, असांखे परमात्मा समय समय प्रति समय हुनजी यादि सां तुंहिंजी आत्मा में शक्ति भरजी वेंदी आहे, उमंग उत्साह थींदो आहे, नया नया तरीक़ा ईंदा आहिनि कि तव्हां कीअं हिन कम में अॻियां वधो, त उहो ख़ुशी रहंदी। असांखे छा करणो खपे, हर कर्म कंदे हुए बाबा जी यादि में रही करे कर्म कंदासीं न, असांजे चहिरे ते वो ख़ुशी रहंदी, वो उमंग रहंदो, उत्साह रहंदो। भॻवान केरु आहे, असांखे भॻवान खे छो यादि करणो, माण्हू त अलॻि अलॻि नाम रूप सां भॻवान खे यादि था करनि, लेकिन ये नाम रूप वारा ये भगवान थोड़ी है, ये शक्लें जंहिंजियूं आहिनि भगवान थोड़ी है।
इन्हनि तो असांखे भगवान जे बारे में जो इन्हनि खे जानकारी हुई वो ॿुधाई, लेकिन असली असांजो की परमात्मा भगवान की राह काथे रहंदा असांखे हिनखे छो यादि करणु खपे? हलो ॿुधाए, अगरि भगवान आहे तो सही, तुंहिंजी आत्मा जो बि मथे रहंदा, लेकिन असांखे हिनखे छो यादि करणु? कारण छा? रोज सुबुह जो उथी करे शाम जो इतने भगवान खे माण्हू चईंदो आहे जो भगवान खे यादि कंदा आहिनि उहे आस्तिक हूंदा आहिनि, जे भगवान खे यादि न कंदा आहिनि इहे नास्तिक आहिनि। आखिर भगवान खे राह काथे रहंदो आहे? असांखे हुनखे छो यादि करणो आहे? असांजो छा संबंध आहे? मूंखे हुन सां छा प्राप्ति थींदी? छो मूंखे यादि करणो आहे? शरीर अथव, धन अथव, संपत्ति अथव, पंज ॿार स्कूल वञनि था, घर गृहस्थी हले थी, धंधो हले थो, भगवान खे रखी असांखे हुनखे यादि करणो, हुनजे लाइ अलॻि कमिरो ॾियो, अहिड़ो ख़र्च करो, मूर्ति रखो, मूर्तियुनि खे स्नान करायो, कपिड़ा पालो, इहे छा खेल लॻो पियो? भगवान जी चए थो इहे छा खेल कराए रखियो? तूं सम्झो तो असांखे भगवान खे छो यादि करणु? माण्हू कई प्रकार जा माण्हू भगवान खे अलॻि अलॻि समझ लाइ चवंदा असांखे सुख खपे, शांति खपे, तूं चवंदो न भगवान जी यादि करणु खपे, बसि भगवान ईअं कर। छो केरु आहे? भगवान जो अर्थ छा हूंदो आहे? चऊं था हिकु भगवान हेॾा सारी मूर्तियूं रखी अथव घर में, आखिर केरु आहे? काथे रहंदो आहे? छो यादि करणो? भगवान असांजे पाप जो वेंदो आहे, असांखे मदद कंदो आहे, असांखे कृपा कंदो, असांखे दया कंदो। अरे तव्हां पाप करो ई छो था? पाप कया दुनिया में रहूं था, पाप खे करो छो था? पाप असांखे सुख शांति खपे, ॾाढो दुख असांखे दुख छो आहे? तव्हां दुखी छो आहियो? दुख वठो ई छो था? दुख चए थो वठो ई छो था? भगवान मतलब जीअं असांखे सम्झियासीं कि भई असांजे शरीर में आत्मा आहे, हिकु शक्ति आहे, हिकु लाइट आहे जो असांजे शरीर खे हलाए थी। असांजी आत्मा अगरि सम्झियासीं भई अॼु माण्हू शरीर तो शरीर आत्मा निकिरी थी वञे, मतलब वो लाइट बंदि थी वई, हिन शरीर रूपी घर में अंधियारो थी वियो। अगरि आत्मा हिकु लाइट आहे, अंधियारो थी वियो, हाणे शरीर हले थी त उहा लाइट हाणे निकिरी वई, लाइट हाणे तुंहिंजी आत्मा में वो लाइट न आहे ॻाल्हियुनि खे चैन करे सघूं, सुञाए सघूं। त पहिरियों तोखे सम्झणो पवंदो कि असांजे शरीर में आत्मा आहे, मां आत्मा ऐं मूंखे शक्ति ॾियण वारो, मूंखे लाइट ॾियण वारो, मूंखे सम्झण वारो हिकु परमात्मा आहे, हुनखे असां भगवान चईंदा। मूंखे भगवान खे छो यादि कयो? शक्ति खपे, मां आत्मा ॾेखारण में वियासीं, तव्हांजी आत्मा सां कॾहिं ॾिठी अथव त तव्हां आत्मा त नज़र नथा अचो, तव्हांजी आत्मा में शक्ति खपे, परमात्मा बि नज़र नथो अचे। अगरि असां हिन सम्झ सां यादि करूं भई मां आत्मा आहियां, जो बिल्कुलु विच में वेठी आहे, मुंहिंजे परमात्मा जो नज़र नथो अचे, शांति सां हुनखे वेही करे यादि करो ऐं सम्झो असां में शक्ति भरे थो, मूं शक्ति अचे थी, मां भी निराकार ज्योति बिंदु आत्मा, परमात्मा भी निराकार ज्योति बिंदु आत्मा, परम धाम में रहने वालो, हुनखे मूंखे यादि करो, खुद के आत्मा सम्झी करे ऐं सम्झो भई हुन खां असांजी शक्ति अचे थी। बसि हिनमें ग्रंथ शास्त्र पढ़ण जी जरूरत आहे, हिनमें मालायूं जपण जी जरूरत आहे,
हिनमें मूर्ति पूजा जी जरूरत है, जरूरत न आहे, लेकिन माण्हू करनि था छोजी माण्हुनि खे सम्झ न आहे कि भगवान खे असांखे छो यादि करणो न। अगर सभिनि खे सम्झ में अची वञे कि भगवान खे असांखे छो यादि करणो छोजी उहो असांजी आत्मा में शक्ति भरदो, असांजी आत्मा में गुण भरदो। बाक़ी रहियो अगर तव्हांखे ग्रंथ शास्त्र पुस्तक पढ़णो ई न, इनमें जो लिखल आहे हुनजो अर्थ सम्झो, असांखे हुनसां ज्ञान भी मिली वेंदो। लेकिन ये ग्रंथ शास्त्र माण्हू ने लिखिया आहिनि, त जॾहिं माण्हुनि जी बुद्धि सम्झ अनुसार अर्थ कढी सघे त तव्हांजी बुद्धि भी तो सुठी आहे। तव्हां भी थोरो वीचार करो जीवन में ईअं ॻाल्हि आहे त असांखे कीअं हलणो खपे, कीअं छा। एतिरो त ज्ञान एतिरो त तव्हां पढ़ियो ई हूंदो, न भी न तो जो पढ़ो तो हमेशा हिन रीति पढ़ो न भई असांखे छो पढ़णो, सम्झ खपे कि जीवन में कीअं कुझु रहंदी सघूं। अगर असां सम्झ सां इलाज कंदासीं न त असांजो भलो थी वेंदो, असांजी आत्मा जो। बस बेसमझ सां यादि कंदासीं, हा भई सुबुह थी वई, उथो भगवान खे यादि करो, घंटी वॼायो, आरती करो, पाठ पढ़ो, सिमरन करो, व्रत जप तप करो, हलो भई हाणे शाम थी वई, वरी आरती करो, दियो जलायो। छो दियो जलायो, छा हिन सां अर्थ त तव्हां बि न ॼाणंदा आहियो, ॿारनि खे बि नथा ॿुधायो। रोज भगवान के सिर्फ सुबह शाम सॼो ॾींहुं यादि करणो, छो छोकी तुंहिंजी आत्मा में शक्ति भरदो, तुंहिंजी मदद कंदो, तुंहिंजी आत्मा खे ताकि आत्मा सही राह ते हले, सही कम करे। मुंहिंजे वारनि जी माता बाप दादा जो प्यारो गुड मॉर्निंग रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता बाप दादा खे प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते वरदान है महावीर है। हर संकल्प के स्वरूप में लाने वाला सदा विजयी सफलता मूर्त हो। बाबा जनता जो भी विशेष संकल्प कंदा आहियो उनमें दृढ़ रहो, दृढ़ संकल्प करो, ये सॼी करणो ई आहे। संकल्प कंदे हुनजो स्वरूप ठही वञे, जो सोचियो आहे परमात्मा खे आख़िर करणो ई आहे, तॾहिं विजय जो झंडो लहराईंदो। ईअं न सोचंदासीं ॾिसंदासीं जे कारण असां कमज़ोर ठहियूं, ईअं कमज़ोर संकल्प करण सां माया सां हार ठाहियूं, तॾहिं बि असांखे गे न करिणो आहे। मतिलब ये कमज़ोर संकल्प थी वेंदासीं पोइ संकल्प पूरो न थींदो। सदा इहो ई अविनाशी संकल्प करो कि असां आत्मा आहियूं, असां सदा विजयी आहियूं, महावीर आहियूं, सदा अॻियां वधण वारी आत्मा आहियूं, विजयी आत्मा। हिन संकल्प सां सफलता मूर्त ठही वेंदी। सदा ख्याल रखो जेको भी असां सोचूं था परमात्मा खे अर्पण करे सोचियो मां विजयी आत्मा आहियां, मां जेको सोचियो आहे परमात्मा सां गॾु हुन कम खे पूरो करे सफलता जरूर मिलंदी। ॿारनि खे बि सिखायो, पढ़ाई पढ़ंदा आहिनि न ॿारनि में बि विश्वास रखो। मां बि ॿारनि में विश्वास ई नथा रखनि, ॿार सोचे न मां करे ॾेखारींदमि, मां बि हल पढ़े त छा करे ॾेखारींदमि। ॿारनि जी हिक जी कॾहिं ग़लती न हूंदी आहे, कॾहिं बि कंहिंखे दोष न ॾियो, ईअं कंदो हिक जी ग़लती थी न सघंदी आहे, भले तव्हां पढ़ाई नथा पढ़ो लेकिन तव्हां ॿारनि जे लाइ सोचो था, जीअं हुननि सां व्यवहार था करो, हुननि जी पालना था करो, हुनजो बि असर थींदो आहे पढ़ाई।
ॿारनि खे स्कूल ॾेई छॾियो, विझी छॾियो, ट्यूशन विझी छॾियो, मतिलबु इहो ई ॿार फर्स्ट रैंक खणे। माउ पीउ जो बि ॾाढो वॾो रोल हूंदो आहे, भई हुननि खे उहो वातावरण ॾियणु, हुननि खे सम्झणु, हिननि जी बुद्धि कीअं आहे, केतिरो ग्रहण थी करे, हुन अनुसार ॿारनि खे बि हुन स्कूल में विझणो। ज़रूरी थोरी सम्झो ॿार वॾे स्कूल में ई पढ़े, ॿार जी बुद्धि ॾिसो। कंहिं ॿारनि खे 30 ॿार हूंदा आहिनि क्लास में, हुनमें वेंदे हुनखे सम्झ में अची वेंदो। और कंहिं ॿारनि खे थोरो टीचर जो पर्सनल अटेंशन खपे भई, त माउ पीउ खे बि सम्झणो खपे। हा भई इहे ॿार 30 ॿारनि में नथो पढ़ी सघे, हिनखे ध्यानु ॾियण वारी टीचर खपे, त हुनखे अहिड़े स्कूल में विझो जंहिंमें घटि ॿार हुजनि। नंढो स्कूल छा ॾींदो, पढ़ाई त पढ़ाई आहे न, ॿियो नंढे स्कूल में विझंदव त हुननि खे टीचर सुठी रीति ध्यानु ॾींदी। अॼुकल्ह ट्यूशन में बि माण्हू 20 ॿार खणी करे वेठो, ट्यूशन वारी अलॻि पंहिंजो स्कूल खोले वेठे। ॿारनि खे स्कूल विझणु, वॾे स्कूल में विझणु, ट्यूशन में विझणु, मतिलबु इहे न कि ॿार नंबर वञे। ॿार जो दिमाग़ ॾिसो, उहा केतिरी पढ़ाई करे सघंदो आहे, हुनखे कहिड़े स्कूल में विझण जे लाइक़ु आहे, ताकी उहो सुठो पढ़ी लिखी करे अॻियां थो वधे। अॼु माण्हू गांव में पढ़नि था, पंहिंजे पाण स्कूल ई न आहे, अॼुकल्ह त माण्हू ऑनलाइन था पढ़नि, त बि ॾिसो केॾो अॻियां था निकिरी वञे। इन करे सिर्फ़ु ॿारनि जी या हिक जी कंहिं ॻाल्हि में बि ग़लती न हूंदी आहे, पूरा घर में जो माण्हू आहे न, परिवार वारा, मुंहिंजा रिश्तेदार, सभु जिम्मेवार थींदा। अच्छा स्लोगन आहे, चहिरे ते ख़ुशी जी झलक हुजे त चहिरो बोर्ड जो कमु कंदो। चहिरे ते ख़ुशी हूंदी त तुंहिंजे चहिरे सां ई माण्हुनि खे सम्झ में ईंदो कि हीअ कंहिंजो ॿार आहे। ये परमात्मा जे चए ते हलण वारो, ख़ुदा परमात्मा जे गुण शक्ति बांधी में धारण करे हलण वारी ख़ुशनसीब आत्मा आहे। ओम शांति। याद करो।